अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू महाराज किचन। अॼु जी असांजी रेसिपी आहे केबेज ऑमलेट जी। हीअ मज़ेदार सी रेसिपी काफ़ी डिलिशियस आहे। अचो त ॾिसूं कीअं ठहंदो असांजो केबेज ऑमलेट। सभिनि खां पहिरियों हिकु बोल में चॉप्ड अनियन ऐड कयो आहे, तक़रीबन हाफ कप जे क़रीब। केबेज बंद गोभी, केबेज बि मां ऐड कई आहे हाफ कप। ग्रीन कैप्सिकम चॉप थियल आहे हाफ कप। शिमला मिर्च विझण खां पोइ हाणे मां ऐड कयां थी एग्स 2 अदद। सॉल्ट मां ऐड कयो आहे हाफ टी स्पून, तव्हां चाहियो त पंहिंजे टेस्ट जे मुताबिक़ विझी सघो था। ब्लैक पेपर पाउडर बि ऐड थी कयां हाफ टी स्पून। ऐं हिते मां मिल्क ऐड कंदमि तक़रीबन 2 टेबल स्पून जे क़रीब। हीअ सभु शयूं विझण खां पोइ असां चङी तरह सां बीट करे छॾींदासीं अंडनि खे, वेजिटेबल्स खे। हाणे हिकु पैन में मां बटर ऐड कयो आहे तक़रीबन हाफ टी स्पून जे क़रीब। ऐं बटर ऐड करण खां पोइ असां हिनखे मेल्ट थियणु ॾींदासीं। जीअं ई मखणु पिघली वेंदो त पोइ हाणे मां ऐड थी कयां वेजिटेबल ऐं अंडनि जो जेको मिक्सचर असां ठाहियो आहे। एग्स मिक्सचर ऐड करण खां पोइ मां एग्स ऐं वेजिटेबल जी मिक्सचर खे पचाईंदमि लो फ्लेम ते तक़रीबन 1 खां 2 मिंटनि ताईं। जेसिताईं तव्हां चेक कयो त हिकु साइड गोल्डन थी वई आहे त पोइ असां पंहिंजे ऑमलेट खे ॿिन्ही साइड्स खे फोल्ड कंदमि, जीअं त तव्हां वीडियो में ॾिसो था मां कयो आहे। ऐं तव्हां चाहियो त नॉर्मली पूरे ऑमलेट खे बि टर्न करे सघो था, पर मां हीअं ॿई साइड्स फोल्ड करे ऐं पोइ साइड चेंज करे छॾंदमि ऐं ॿी साइड खे बि तक़रीबन 1 खां 2 मिंटनि ताईं लो फ्लेम ते पचाईंदमि। जी फ्रेंड्स, असांजो मज़ेदार केबेज ऑमलेट तयारु आहे। आई होप तव्हांखे अॼु जी रेसिपी पसंदि आई हूंदी। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं प्लीज़ असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। मां तव्हां सां मुलाक़ात कंदमि हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।